जय जोहार संगवारी हो। तो आज आप मन के लिए बहुत ज्यादा डिमांड में लाए हों संगवारी हो डिजिटल प्रिंट के साड़ी, और वो भी बहुत अच्छा रेंज में, बहुत कम प्राइस में। तो आप मन दिए हुए नंबर में स्क्रीनशॉट मार के तुरंत बुक कर सकते हो। तो चलो शुरू करते हैं संगवारी हो। तो संगवारी हो, ये वाला साड़ी के आप मन बहुत डिमांड करे रहे हो। ये हा थोड़ा महंगा रेंज में आए रहिस हे, लेकिन अब थोड़ा से कम रेंज में आ गे हे। एकर बॉर्डर भी बदल गे हे, वो हिसाब से, रेट के हिसाब से बॉर्डर बदल चुके हे। तो एमा पूरा सिरोस्की लगे हुए हे, देख सकत हो संगवारी हो। और जेन साड़ी आने वाला है ना, वो एकदम नरम आने वाला है। और एमा ना पूरा शिमर लगे हुए हे, देख सकत हो संगवारी हो। और येला शिमर कपड़ा नहीं बोले, काबर ये सॉफ्ट हवे। तो चलो एला खोल के दिखात हूँ आप मन ला, तो ज़्यादा अच्छे से समझ में आही संगवारी हो। तो देख सकत हो पूरा लहरिया डिजाइन में आने वाला है ये साड़ी हा। तो देखो कितना जबरदस्त है संगवारी हो। एकर ना जेन कपड़ा के क्वालिटी है ना, वो बहुत ज़्यादा मुलायम है। और ये पूरा पल्लू आने वाला है, देख सकत हो। और ये ना पूरा साड़ी भर में ना संगवारी हो स्टोन लगे हुए देख सकत हो, जेला सिरोस्की बोलथे। और ये लगाए के बाद कुछ ऐसे लगही, देख सकत हो। बहुत खूबसूरत है ये साड़ी हा। ये देखो पूरा एकर लेस पूरा यहाँ से वहाँ तक के हेवय संगवारी हो, देख सकत हो। और ना बहुत अच्छा प्राइस रेंज में आने वाला है संगवारी हो, तो जल्दी जल्दी से कांटेक्ट कर लू आप मन हा। ये देखो एकर बॉर्डर आने वाला हेवय, और एकर जेन ब्लाउज के डिजाइन है संगवारी हो, तेन हा देखो हैवी ब्लाउज के डिजाइन आने वाला है ये हा। तो जल्दी जल्दी से दिए हुए नंबर में ऑर्डर बुक कर सकत हो। अब एकर आप मन ला कलर ला दिखा देत हूँ। तो संगवारी हो, एकर दो कलर आने वाला है। ये दिखत हे आप मन ला लाल दिखत होही वीडियो में, लेकिन ये लाल नो है, ये गुलाबी कलर है संगवारी हो। एकदम सुंदर से जब आप मन स्क्रीनशॉट मार के भेजहू ना, तो मैं एकर ओरिजिनल कलर ला दिखाहूँ। वीडियो में थोड़ा से अलग आवत हे। और एकर दूसरा कलर ये हेवय, जेन एकदम खूबसूरत है। तो आप मन दिए हुए नंबर में जल्दी जल्दी ऑर्डर करो संगवारी हो, काबर एकदम लिमिटेड स्टॉक हेवय। देखो कितना अच्छा सुंदर साड़ी है। अब ये साड़ी आप मन ला भी अच्छा लगत होही संगवारी हो, थोड़ी देर बाद बताहूँ एकर बारे में। और ये संगवारी, ओकर बाद डिजिटल प्रिंट में एक और डिजाइन है संगवारी हो, देख सकत हो, बहुत खूबसूरत साड़ी है एमे। और पूरा बॉर्डर लगे हुए है, एकदम डिजिटल प्रिंट हेवय, देख सकत हो। एकर कपड़ा भी सॉफ्ट हेवय। तो चलो एला खोल के दिखा देत हूँ। देखो ये हरे पूरा फ्लावर बने हुए हैं, देख सकत हो पूरा साड़ी भर में एकदम खूबसूरत दिखने वाला है संगवारी हो पहने के बाद। देखो ये एकर बॉर्डर है, एकदम सुंदर क्वालिटी के है। देखो एक नंबर कपड़ा है संगवारी हो एकर। और ये लगाए के बाद ना कुछ ऐसे लगही। अभी ना फ्लावर टच बहुत ज़्यादा चलत है, तो आप मन करा एक ना एक ठो साड़ी रहना चाहिए फ्लावर टच में। तो देखो ये पहने के बाद कुछ ऐसे लगही। देखो व्हाइट ब्लाउज इतना अच्छा संगवारी हो, आप मन जरूर से लेहू। व्हाइट ब्लाउज देख सकत हो, ऑर्डर कर सकत हो, मात्र मात्र 200 के अंदर में हेवय ये ब्लाउज है। तो देखो एकदम सुंदर से ये साड़ी हेवय। अब एकर ब्लाउज ला दिखा देत हूँ आप मन ला। तो संगवारी हो, एकर ब्लाउज रनिंग में आने वाला है, लेकिन एक कलर में आने वाला है, हरा कलर में। तो जल्दी जल्दी से आप मन ह ऑर्डर बुक कर सकत हो दिए हुए नंबर में। एकर कलर ला दिखा देत हूँ, एकदम सिलेक्टेड कलर है। तो देख सकत हो संगवारी हो, एकर दो सिलेक्टेड कलर है, एक ठो येलो स्पेशल हेवय हल्दी के लिए और एक नीला कलर हेवय, जेकर फ्लावर कुछ ऐसे देखो, खुले के बाद इतना जबरदस्त दिखथे। देखो कितना अच्छा दिखत हे संगवारी हो। और एला भी ऐसने ही खोल के दिखा देत हूँ, तब ज्यादा अच्छा से समझ आथे। देखो खुले के बाद इतना अच्छा लुक आथे, देखो कितना सुंदर दिखत हे। ओकर बाद आथन संगवारी हो, देख सकत हो ये साड़ी आप मन ला बहुत सुंदर लगत होही, बहुत ज्यादा सुंदर लगत होही। मैं एकर वीडियो एक जगह डाल दूँ बगल में। तो देखो, एमा ना पूरा ना लगे हुए है, सिरोस्की लगे हुए है। और एकर ना प्रिंट इतना सुंदर है संगवारी हो, देखो कितना लाजवाब लगत है पहने के बाद। अब मैं ना व्हाइट ब्लाउज में ये साड़ी ला पहने हवंव, तो एकर तो चार चांद लग गे। अब एकर कलर ला दिखावत हूँ संगवारी, एकदम सुंदर सुंदर से कलर। देखो एकदम येलो स्पेशल, हल्दी स्पेशल कलर संगवारी हो, देखो कितना सुंदर है। और ना पूरा सिरोस्की लगे हुए है बॉर्डर में, देख सकत हो। तो आप मन जल्दी जल्दी से बुक करो संगवारी, इतना कम प्राइस में आने वाला है कि आप मन सोचे भी नहीं हो। बहुत कम प्राइस में आप मन ला घर पहुँच सेवा मिलही संगवारी, तो जल्दी जल्दी से दिए नंबर में ऑर्डर करो। ओकर बाद ये कलर है संगवारी हो, देख सकत हो रामा कलर, एकदम सुंदर से कलर है। देखो मोला एकदम लालच आवत है, येला मोला रखे के मन लगत है, लेकिन आप मन बुक करहू तो आप मन के हो जाही, मैं बाद में रख लूहूँ। और ओकर बाद एकदम स्पेशल कलर देखो, वाइन कलर, इतना सुंदर है वाइन कलर है, एकदम भाटा रहिथे ना संगवारी, भाटा के ही कलर में, सेम टू सेम है भाटा के कलर में। ये देखो कितना सुंदर लगही पहने के बाद। एकर बाद आप मन बोलथो बार बार, "दीदी मेहंदी कलर, मेहंदी कलर।" देखो मेहंदी कलर के ये साड़ी हरे, एकदम सुंदर से संगवारी हो। ओकर बाद संगवारी हो दुल्हन मन के लिए रेड स्पेशल, देखो रेड कलर के साड़ी कितना जबरदस्त दिखत ना। तो दिए हुए नंबर में ऑर्डर कर सकते हो संगवारी हो, ये साड़ी मन आप मन ला पसंद आवत होही तो। बाद संगवारी हो हाई डिमांड में ये साड़ी रहिस हे, जेकर स्टॉक आ चुके हे, तो जेन ला खरीदना होही ना तेन ये साड़ी ला खरीद सकते हो। देखो कितना सुंदर हे, एमा स्टोन लगे हुए हे, एमा ना दो डिजाइन अउ आहे, ओला दिखा देथों आप मन ला। ओकर बाद संगवारी हो देख सकत हो डिजिटल प्रिंट में ही एकदम सुंदर से साड़ी हे। एकर रेट थोड़ा से ज्यादा हे बस, काबर के एकर क्वालिटी भी वैसने हे संगवारी हो, एकदम नरम, एकदम मुलायम हे। और एकर पूरा बॉर्डर में ऐसने टाइप के दे बुंदी बुंदी टाइप से स्टोन लगे हुए हे, देख सकत हो। और ये साड़ी खुले के बाद संगवारी हो कितना जबरदस्त लगने वाला है, आप मन ला दिखावत हंव यहाँ। ये देखो, ये एकर ब्लाउज आने वाला है संगवारी हो, देखो प्रिंटेड ब्लाउज, एकदम सुंदर डिजाइन के ब्लाउज है देखो। और ये पूरा साड़ी भर देखो ये कलर आने वाला है संगवारी हो। और देखो कितना सुंदर है। और एक और अच्छी बात है संगवारी हो, देख सकत हो ये ना जेन ऊपर खोसथन ना वो पूरा मुड़े हुए है देखो। और ये देख पूरे साड़ी इतना सुंदर है, फ्लावर डिजाइन में संगवारी हो, इतने चलत ना फ्लावर डिजाइन में, एकदम लाइट ब्लू है, एकदम सुंदर से स्टाइलिश पीस आने वाला है संगवारी हो, पहने के बाद स्टाइलिश दिखने वाला है। तो अपन ऑर्डर कर सकते हो। देखो कितना सुंदर दिखत हे पहने के बाद। तो दिए हुए नंबर में जल्दी जल्दी से ऑर्डर बुक कर सकते हो। ये सिर्फ एक ही पीस है। ओकर बाद उही में एक तीसरा डिजाइन है संगवारी हो, देख सकत हो, ये भी पूरा नया है अभी डिजाइन है। ये इतना सुंदर लुक देने वाला है, रिच लुक देने वाला है। पहने के बाद इतना गजब लगही ना संगवारी, का बताऊँ मैं। हाँ, तो देखो ये एकर पल्लू आने वाला है, ओकर डिजाइन है एकदम लाजवाब, एकदम सुंदर सुंदर। ओकर कलर कॉम्बिनेशन भी बहुत सुंदर है। देखो पहने के बाद ऐसने साड़ी मन बहुत अच्छा लगथे संगवारी, एकदम स्टाइलिश लगथे। तो अपन जरूर से ट्राई करहू। एकर ब्लाउज आने वाला है और ये ह पल्लू लगाए के बाद कैसे दिखही दिखात हूँ। ये देखो पल्लू लगाए के बाद ये साड़ी कुछ ऐसे लगने वाला है, एकदम स्टाइलिश लगा। देखो ऐसने साड़ी पहने करो संगवारी हो आप मन, हाँ मस्त मस्त। ओकर बाद डिजिटल प्रिंट में ही लास्ट साड़ी आने वाला संगवारी हो। तो संगवारी हो देख सकत हो एमा पूरा जरकन वर्क लगे हुए हे। देखो एकर जेन बॉर्डर है ना ओमा पूरा जरकन है, मतलब कि कांच वाला जेन स्टोन आथे ना वो है संगवारी हो। एमा देखो प्लास्टिक वाला नो है और एमा पूरा साड़ी में स्टोन लगे हुए देख सकत हो। और ये लहरिया पैटर्न में ही आने वाला है। लहरिया मन ह बहुत सुंदर दिखथे, ओकर नाम से इतना साड़ी उतरा संगवारी हो, मैं का बताऊँ। ओकर बाद देखो एकर पल्लू आने वाला है लहरिया में ही एकदम सुंदर से। देखो दूर से कितना अच्छा लगत हे, लाइनिंग लाइनिंग मस्त लगथे। और जेकर कम हाइट है ना ओमन ला लहरिया ज्यादा पहनना चाहिए, हाइटेड दिखथे। देखो एकदम सुंदर से संगवारी हो, देखो पूरे स्टोन लगे हुए हैं, पार्टी वियर मान सकते हो आप मन। हाँ, रात में एकर लुक ज्यादा अच्छा से आही। और ये देखो एकर ब्लाउज हरे, क्वालिटी बहुत अच्छा है एकर ब्लाउज के। और एकर ब्लाउज में भी दे हुए है देखो ये डिजाइन, जेन हा पूरा जरकन वर्क हरे। देखो ओरिजिनल टाइप के, प्लास्टिक वाला नो है। तो संगवारी हो देख सकत हो, ये ला पहने के बाद कुछ ऐसे लगही। देखो पहने के बाद एकदम अच्छा लुक आथे संगवारी, पूरा चेंज ही हो जाथे। देखो पूरा अच्छा से तैयार वैयार होके पहनबे ना तो अउ अच्छा लगथे। तो देखो कितना अच्छा लगत हे। तो दिए हुए नंबर में ऑर्डर बुक कर सकते हो संगवारी हो। तो चलो वही जगह समाप्त करत हूँ आज के वीडियो ला। कैसे लगिस हे कमेंट करके जरूर से बताओ। जेला साड़ी बुक कराना है ओमन दिए हुए नंबर में जल्दी से बुक करा लो। जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय।